सिजावल वेझो ॻोठ फतेह मोहम्मद सुमरोच रहवासियुनि ॻोठ मां बरसाती पाणी जी नकासी न थियण ख़िलाफ़ एहतजाज कयो आहे। तफ़सील ॿुधाइण लाइ असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे सिजावल मां विराण टीवी जो रिपोर्टर बाबू जान सिजावली। जी बाबू, कहिड़ा तफ़सील आहिनि? मौजूदा तबाहकुन बरसातुनि सबबि सिजावल ज़िले में तबाही जा मंज़र ॾिसण में अची रहिया आहिनि। हिन वक़्तु असां सिजावल खां 2 किलोमीटर जे फ़ासिले ते ॻोठ फतेह मोहम्मद सुमर में मौजूदु आहियूं, जिते 20 खां वधीक घर ज़मीन बोज़ थी चुका आहिनि ऐं हिते जा जेके मारोड़ा आहिनि उहे सख़्तु मुश्किलातुनि जो सामनो करण ते मजबूर आहिनि। मूंसां गॾु हिते माण्हू मौजूदु आहिनि जिन एहतजाज कयो आहे ऐं हुननि जो हिकु ई मुतालबो आहे त असांजे ॻोठ मां पाणी कढियो वञे ऐं जेके घर ॾेई चुका आहिनि उन्हनि खे रीन्यू करे नवां घर ॾिना वञनि। हिते मुज़ाहिरीन मौजूदु आहिनि, वधीक उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। अमा, छा चवंदा हिते छा मंज़र बरसात का पोयां? अब असां इलाही बरसात घर किराए छॾिया आहिनि। हिते हे ॾिस असांजा बनी पाणी यका बनियूं असांजी ॿुॾी वयूं आहिनि। असां सां इंसाफ़ करियो, असां ते महिरबानी करियो। कंहिं बि वस वारे ऑफिसर, कंहिं बि ज़िले इंतिज़ामिया या को मथी का बि इंतिज़ामिया जेको असांजे हिन ॻोठ जी कंहिं बि सार न लथी आहे। असीं वरी महिराण टीवी वारनि जा थोराइता आहियूं जिन जेको असांजे हिन ॾुख जे घड़ी में असांजी अची सार लधी आहे ऐं असांजो आवाज़ु जेको आहे सो हुन वस वारनि ऑफिसरनि ताईं या जेके बि असांजा आहिनि नुमाइंदा उन्हनि ताईं पहचान में असांजी मदद कई। असीं उनजो जेको शुक्रिया अदा कयूं था। घर ॾेई रख थी चुका आहिनि, उहे असांखे दोबारा जेको मरमत कराए ॾियनि, रिपेयर कराए ॾियनि, ठाराए ॾियनि। इहो असांजो मुतालबो आहे त असांजा जेके घर डही पाणी में किरी चुका आहिनि हेसुती, ऐं असांजियूं ज़मीनूं जेके आहिनि बिल्कुलु बि तबाह थी चुकियूं आहिनि ऐं असां वटि का बि अहिड़ी का सहूलियत न आहे जेको असां शहर वञी सघूं या के पेशेंट खे खणी, अहिड़ी का बि सहूलियत न आहे। ऐं असांजो 4 चक्र रोड मंज़ूर थियो आहे, उहो बि अञा સુધી कोन ठही चुको आहे ऐं असां काफ़ी परेशान आहियूं। अगरि के बीमार खे खणी वञिणो पए थो त पाणी मां असां कुल्हे ते रखी उनखे रोड ते पहुचाए सघूं पिया। इहे असां महिरान टीवी जा शुक्रगुज़ार आहियूं जेको इहे आया आहिनि, असांजी सार संभाले लधऊं आहे। बाक़ी ॿियो को बि असां वटि अञा સુધી को नुमाइंदो कोन आयो। तव्हां हिते जे ॻोठाणे जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, हुननि जो इहो ई चवणु आहे त असांजो ॻोठ मुकमल पाणी जी ज़द में अची चुको आहे ऐं हिते केतिरा ई घर किरी पट थी चुका आहिनि। लेकिन अञा ताईं हिते जे चूंडियल नुमाइंदनि DC सिजावल ऐं रेन एमरजेंसी में मुक़ररु थियल जेके बि असां हिते जेका सियासी जेके अफ़सरान आहिनि उन्हनि असांजे ॻोठ जी हेसि ताईं सार न लधी आहे। इन्हनि हिकु ई मुतालबो कयो आहे त ॻोठ मां पाणी कढियो वञे ऐं जेके असांजे घर ॾही पट थी विया आहिनि उन्हनि जे घरनि जी रीन्यू तामीर कई वञे। ऐं आबादियुनि जे हवाले सां ॿुधाईंदो हलां त हिननि जो चवणु आहे त असां पंहिंजा माल मवेशी विकिरो करे सारियालो सब्जियूं ऐं दीगर जेके असां आबादियूं कयूं ऐं उहे आबादियूं उन्हनि जूं ख़तमु थी चुकियूं आहिनि। हिननि मुतालबो कयो आहे त नुक़सान जो अज़ालो कयो वञे। कैमरामैन अब्दुल रशीद ख़ासकेली सां गॾु बाबूजान सजावली, महिराण TV सिजावल।